इन्ना नमा गे मंच गही व्यवस्था नंजस दिलीप दासिन। और ई मंच नू उक्का जितना भी धर्म अगुवा, सामाजिक अगुवा, बुद्धिजीवी और युवा साथीरिन और ई व्यवस्था नू इन्ने कोहा करम पूर्व संध्या सह मिलन समारोह गही आयोजन ओन्टे ओन्टे आलर गे मंडी, अमखी, अम्मे, कंजी, हुरमी गही व्यवस्था ननू एंग्है जितना भी मंडी बीतू व्यवस्थापकारिन और ट्रैफिक गही काम नना लगनर नंग्है वॉलंटियर और अखड़ा ती मंच तक जितना भी ना व्यवस्थापक दाई बगारिन, होरमारिन जम्मे जम्मा जय जोहार, जय आदिवासी, जय करम, जय पड़हा। तो बाबा बगारिन थोड़ा सा एन अपील नना चाहोन कि थोड़ा देर के लिए नंग्है गाजा बाजन बंद ननर की कत्थन मेनोत, नंग्है आदिवासी समाज एकासे बछरो और मला तो अगर नलते डेगते रओत खाली तो नाम मा बछरोत। से ले एन होरमा खोड़हा दल ती अपील नन्दन, गुजारिश नन्दन और क्षमा चाहदन, थोड़ा देर के लिए 10 से 15 मिनट कत्थन मेना। ई पड़हा सरकार एन्दरा हिके, खुखरा परगना परंपरागत पड़हा सरकार एन्देर गे इन्ना नामे चिचका रई, इदिन अगर अख़ोर तो दुनिया की कोई भी ताकत आदिवासी समाजन डोलाबआ पोल्लो। से ले रिक्वेस्ट नना लगदन, मात्र 10 से 15 मिनट नमा अस्तिर ती मेनोत नंग्है सामाजिक कत्थन। तो इन्ना ई इवंदा ख़ोख़ा जे करम पूर्व संध्या सह मिलन समारोह प्रतियोगिता गही ओरे नना गे नम्है धर्म गुरु बाबा चितरंजन उराँवस ती, आस गही अगुवाई ती इसन ओरे मंजा पंथ प्रार्थना और बिनती और पहान और पुजारर गही और पड़हा राजर गही उद्घाटन तरतु नम्है काम आगे बढ़रा। तो इन्ने लेखा नम्है समाज इन्ना आगे चोआ लगी, कोहा परदा लगी। अगर समाज सचमुच नू संगे चिओ, तो नंग्है पुरखर गही जे व्यवस्था रई, जे नंग्है पूर्वजर गही द्वारा जे शासन व्यवस्था कमचका रहचा, पड़हा व्यवस्था, आ पड़हा व्यवस्था सरियारो। इन्ना नमन अल्ला बेरखा लेखा नना लगनर, जबकि ई भारत देश गही मालिक नाम हिकदत, ई आदिवासी। लेकिन इन्ना नम्है गुसन हुरमी ताकत, हुरमी धन और दौलत रहते हुए भी इन्ना नाम आलर गही चमचाई, आलर गही धंगराई नना लगदत। तो इदिन ती बहरी उरखा गे इन्ना ओन्टे ओन्टे आलर गे जगना गही जरूरत रई, ओन्टे ओन्टे कत्थन समझरना गही जरूरत रई, और नंग्है हक और अधिकारन अख़ना गही जरूरत रई। नमा गे संविधानिक अधिकार ख़क्खरकी रई। नाम आदिवासी समाजन मालिक एन्देर गे हिकदत, इदिन अख़ना गही जरूरत रई। तो एन बआ चाहदन कि पाँचवीं अनुसूची क्षेत्र नू एका संविधान गने देश और राज्य चलरई, आ संविधान गही अंदर नुम लिखचका रई कि आदिवासियों का स्वशासन व्यवस्था है, अदिन पड़हा सरकार, पड़हा सरकार बोलते हैं। लेकिन इन्ना नाम जेएमएम, कांग्रेस, भाजपा, आजसू, तमाम पार्टी नू कालर की नम्है समाजन कमजोर नंजका चिचकत, नम्है अपन कानून व्यवस्था, नम्है अपन कोर्ट अखड़ा रहचा, अदिन अम्बर की इन्ना थाना और पुलिस गही मइय्याँ भरोसा नन्दत, औंगे नम्है मइय्याँ लाठी चलाबआ लगनर। से ले भाइयो, आयो बगर, एन तेंगा चाहदन। कि होरमर गे इन्ना जगना की जरूरत रई, होरमर गे अपन हक और अधिकारन अख़ना की जरूरत रई। नंग्है पूर्वजर इन्ना नम्है जे ई मंच नू महापुरुषर जे रअनर, ईर अन्नेम नमा गे ई राजिन मा चिच्चर, ई राजिन तब चिच्चर जब तम्है जान अंग्रेजर गे चिच्चर, तब ई धरती नमा गे ख़क्खरकी रई। लेकिन इन्ना नम्है नेतर, नम्है सामाजिक अगुवर, नम्है समाजन खाली बीसना और ख़च्चना और नोचना गही काम नना लगनर। से ले ओन्टे ओन्टे आलर गे इन्ना चेतना होना की जरूरत रई। बाबा वीर बुधु भगत गही पावन धरती नू, धरती आबा भगवान बिरसा मुंडस गही पावन धरती नू, कैली दई, सिनगी दई, चम्पू दई, फूलो झानो, जतरा टाना भगत, बाबा भिखराम भगतस गही धरती नू नमा गे इवंदा सुंदर सुंदर जे जल जंगल जमीन कमअर की चिचका रई, टोड़ांग, जल, जंगल, खेती लेखा, नदी, नाला, पहाड़, नम्है पूर्वजर गही यहूदी प्राण और खून गही बलिदान चिच्चर, तब नमा गे प्राप्त मंजकी रई। लेकिन इन्ना नाम नन्नर गही कत्थन मेनर की नम्है अपन डहरेन अम्बर की नन्नर गही डहरे नू कोरचकत केरकत, जे कि आ डहरे नू होरमा कुँड़ुख़ भइयोत, होरमा आदिवासी भइयोत, सेड़ केरकत केरकत, और आ आदिवासीरिन आ रास्ता कभी उरखा मा चिआ लगी, आ रास्ता हिके राजनीतिक। तो राजनीतिक नन्ना रई, राजनीतिक होरमर गे नन्ना गही जरूरत रई, लेकिन राजनीतिक अपन समाजन बीसा गे मल्ला नन्ना, कमाबअना गही जरूरत रई, खेती नन्ना गही भी जरूरत रई, लेकिन अपन अनाजन लेबरा गे मला, उपयोग नना गे। से ले नमा गे समझरना और बुझरना गही जरूरत रई हरो। बहुत नमन ठकचर आदिवासी बना बना कत्था कछनखरआ गे अपन भाषा गही आर गे होश मल्ला, अपन रूढ़ी प्रथन बल्लर, अपन अखड़ा गही व्यवस्थन बल्लर, लेकिन तेंगनर कि एन हूँ आदिवासी हिकदन और भाजपा ती चुनाव लड़नर, कांग्रेस ती चुनाव लड़नर, फलना ढेकना ती चुनाव लड़नर, और इन्ती सवाल नन्ना गही जरूरत रई कि अगर आदिवासी हिकदय तो आदिवासिर गही स्वशासन व्यवस्था पाड़ा रहचा, पाड़ा नंबर की नीन एन्देरगे केरकय भाजपा नू, बीजेपी नू, कांग्रेस नू, जेएमएम नू, और नन्ना नन्ना पार्टी नू, नन्ना नन्नर गही खोड़ा नू, अदिन मेन्ना गही जरूरत रई। तब जाके नम्है अखड़ा बछरो। और इकला नमा गे होरमा नेतर ती सवाल मनो, नम्है समाज गही रूढ़ी प्रथन अख़दस का बलदस। एन जब से इन्ना 3 साल ती कंटिन्यू ई आदिवासी समाज गही मझी नू रूढ़ी प्रथा एन्दरा हिके, रूढ़ी मतलब नम्है नेग नियम, प्रथा मतलब नम्है कानून, और इन्ना ई दुयो चीजन नष्ट ननर की ई भेड़ुआ नेतर नमन बीसना गही काम नना लगनर। जे कामन कला संस्कृति, युवा खेल कूद, पैसा बरई हजारों हजार करोड़ रुपया, सैकड़ों सैकड़ों रुपया बरई, आदिन इन्ना खर्च मल ननर की इन्ना नमा गे व्यक्तिगत रूप नू समाज ही चिंता ननर की इन्ने नलख नन्ना गही जरूरत मना लगी। तो एका उल्ला गूटी एन्ने नाम ननोत, एवंदा उल्ला आलर मइय्याँ भरोसा और विश्वास ननोत कि आदिवासी हिकदस। नम्है अपन अपन होरमा आयो बाबा गर भाई बहिनारिन तेंगा चाहोन कि नम्है समाज नू जेतना भी परदियर आर इन्ना ई समाजन अम्बियर चिच्चर। ई समाज एकासे परदो? ई समाज ती आईएएस, आईपीएस, डॉक्टर, इंजीनियर बनदर तो समाज ही कभी जरूरत मल समझरनर। अगर एन इन्ना विधायक और मंत्री और आईएएस, आईपीएस, डॉक्टर, इंजीनियर बनदन, तो एंग्है अखड़ा और चालन मा अम्बोन, तब एंग्है ख़द्द ख़र्रर भी चालन और अखड़न मा अम्बोर। लेकिन इन्ना इकला मना लगी। तो से ले आयो, भाई बगर, बहिन बगर और ख़द्दर, होरमर गे इन्ना सोचना और समझना की जरूरत रई। बहुत तकलीफ रई कि इन्ना इवंदा लड़ाई लड़चर नमा खतरी पूरा भारत देश ता दुनिया बआ लगी कि भारत देश का असली मालिक आदिवासी है, लेकिन नाम आदिवासीर मालिक कमआ बना अम्बर की नमन होरमा नेतर नमन नौकर कमआ लगनर। 2004 ईस्वी नू जब इसन नम्है विधायक बंचका रहचस बंधु तिर्कीस, युवा कला संस्कृति खेल मंत्री रहचस, शिक्षा मंत्री रहचस, इन्ना गूटी ओन्टे हूँ नम्है कुँड़ुख़ स्कूल मा खोलरा, एन्दरा गही कुँड़ुख़ और आदिवासी अपने आपन कहलादस, इकला स्कूल खोलस ईस। इदिन अख़ना गही जरूरत रई। नम्है इन्ना ओन्टे हूँ बढ़िया अखड़ा मल्ला, नम्है पड़हा भवन मल्ला, और साला 22,000 करोड़ रुपया जे नमा गे बरई, अनुच्छेद 275A की तहत असंविधान दिम अधिकार चिचकी रई, जे कि भारत देश और राजी चलरआ लगी, और आ भारत देश राजी चलरआ लगी, तो ई राजी, ई नम्है खुखरा परगना पड़हा, जे नम्है अपन राजी हिके, इदिन चलाबआ खतरी 22,000 करोड़ रुपया बरई, आ पैसन किस्सी, अल्ला, बेरखा, अड्डो और महिला समिति गे लोन चिआ लगनर। साला एंग्है ख़द्द ख़र्रर इकला पढ़ोर, इकला डॉक्टर इंजीनियर बनोर, इकला समाज गही बढ़िया ड्राइवर बनोर। इदिन ईर गे चिंता मल्ला, बस आर गे रई तो 150 गही साड़ी खट्टर की करम और सरहुल नू ढो ढोना और नमन होरमारिन बुड़बक कमना। इन्ना इमदा बढ़िया उथरा इसन आयो बगर होरमर गही काया नू 500 ती मइय्याँ साड़ी अतका रई। और ई आयो बगर दिम, बहिन बगर दिम, 150 गही साड़ी खतरी नेतर गही दुरा खटखटाबआ कादत। अपने आप नू हिम्मत उइया, सिनगी दई, चम्पू दई, कैली दई लेखा हिम्मत उइया। जब रोहतासगढ़ गे लड़ाई लड़ार की आ नमन बचाबआ सकनर, तो नाम अपन साड़ी खेंदर की अपन ख़द्द ख़र्रारिन पोल्लोत बचाबआ क्या? इदिन नमा गे सोचना गही जरूरत रई। से ले बआ चाहदन कि ओन्टे ओन्टे आलर गे इन्ना जागरूक मन्ना गही जरूरत रई, समझदार मन्ना गही जरूरत रई, और अपन संविधान के अधिकार अख़ा। IPC section 5, CrPC section 5 direct बई ई संविधान दिम कि आदिवासियों के ऊपर एप्लीकेबल नहीं है, मतलब आदिवासी के ऊपर कोई कानून नहीं चलता है। तब हम कहना चाहते हैं प्रशासन से और कानून से, आदिवासी को क्यों सताते हो? आदिवासी को क्यों केस लगाते हो? तुम अगर पांचवीं अनुसूची में धंगराई करने आए हो, अगर जोंख़ बरचका रअदय, तो निंगा गे पैसा चिई, आ पैसा भी एंग्है हिके, तो एंग्है सेवा नना गे चिअदम एम। ई मला कि आदिवासी समाज नू लाठी चलाबआ गे। इकला जगोत हरो, इकला नाम जगोत। कोई नेता मंत्री मा बचाबओर। भगवान बिरसा मुंडा बनना गही जरूरत रई, वीर बुधु भगत बनना गही जरूरत रई, सिनगी दई, कैली दई, चम्पू दई, फूलो झानो, जतरा टाना भगत बनना गही जरूरत रई। और बाबा भिखराम भगतस लेखा पड़हन नमा गे आदिवासी गही शासन व्यवस्था मजबूत नन्ना गही जरूरत रई। अपने आप 22,000 करोड़ एकर की बरओ, अपने आप 22,000 करोड़ रुपया नम्है आदिवासी पांचवा अनुसूचित क्षेत्र नू एकर की बरओ, जे कि अक्कुन गलत तरीकन ती रास्ता नू खारो खोट्टर की ई विधानसभा के अंदर नू 15 गो विधायक की समिति बनार की आ पैसन विधानसभा नू इनर अदिन बअनर कि TAC, tribal adviser council. अरे साला भेड़ुआ सब, हमारा समाज का पैसा है तो तुम अपना विधानसभा में क्यों डालते हो? हमारे लिए तुम्हारा विधानसभा है ही नहीं। पांचवीं अनुसूचित क्षेत्र में मेरा शासन चलता है और उस शासन व्यवस्था को ठीक ठाक करने के लिए, उसका संस्कृति भाषा को संरक्षित करने के लिए ये पैसा आता है, तो वो विधानसभा में क्यों ले जाते हो? दम है सरकार चलाने का, तो आदिवासी को ये 22,000 करोड़ रुपया को दे के देखो और तुम सरकार चला के देखो, तुम्हारा गुलाम रहेंगे रे। तो इन्ने नमा गे सोचना की जरूरत रई। और मला तो नमन इन्ना गूटी आदिवासी समाज, इवंदा मजबूत समाज, नाम मालिक इसलिए हिकदत कि ओन्टे ओन्टे एड़पा एड़पा पद्दा पद्दा नू कुद्दर की मेना बिना लगान की जमीन आदिवासी के अलावा नेकाय हूँ मल्ला। नम्है चाला आयो गे एड़पा एकड़ो एकड़ रई, 1 रुपया पैसा मल लग्गी। और हुरमी मंदिर नू पैसा लग्गी, हुरमी गिरजा नू पैसा लग्गी, हुरमी सिख ईसाई जेतना रअनर हुरमी नू पैसा लग्गी। लेकिन नमा गे गिरजा काला गे नमा गे ना चाला, ई सरना काला गे, नम्है चाला आयो गुसन अड़सा गे 1 रुपया मा लग्गी, होरमर गही पत्ता पत्ता नू चाला आयो किरी, लेकिन इन्ना चाला आयो नम्बर की नन्नर गही चीजन नमा गे धरआ लगदत, और नन्नर गही डहरे नू कालर की बेड़ारआ लगदत। से ले एन तेंगा चाहदन कि नम्है धर्म और नम्है कर्म इकला मजबूत मंजा, अउला नम्है राजी बरो, और ई 22,000 करोड़ रुपया विधानसभा मान कालर की यूनाइटेड नेशन जेनेवा ती उड़ियारर की नम्है अखड़ा अखड़ा और हुरमी पाड़ा राजर गुसन बरो, इन्ने गा दावा हिके। तो इन्ने लेखा नम्है शासन व्यवस्था रई, कत्था बहुत रई, लेकिन इन्ना कर्मा पूर्व संध्या सम्मिलन समारोह प्रतियोगिता हिके। जिया नू नेका गे मगर एंग्है कत्थन ती छोटे मोटे गलती मना सकी और अदिन निमा गे क्षमा नन्ना गे एन प्रार्थी हिकदन। एन्देरगे कि एन इन्ना आलन जरूर छोटा रअदन, लेकिन सोच बहुत कोहा उइदन। और इदिन एंग्है सोच इन्ना दुनिया तेंगा लगी कि देश में अब तीन सरकार है, पहला केंद्र सरकार, दूसरा राज्य सरकार, तीसरा आदिवासियों का पड़हा सरकार। होश में आ जाओ, आप नहीं बचोगे। इवंदम बअर की होरमारिन पुना जितना भी एंग्है पड़हा राजा बगारिन और पराजारिन और तमाम खोड़हा मंडलीरिन मंडी अमख़ी बीतुन ती अम्मे कंजी ननर की बाजा गाजा जितना भी टेंट लगाबाचकानर और सहयोग ननालर मीडिया प्रभारी, यूट्यूबरिन और एंग्है संगे मंच नू उक्का एंग्है छोटे कोहा दादा बगारिन, बाबा बगारिन, जमे जमा जोहार, जय आदिवासी, जय पड़हा, जय करम।